आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आप मन ला अउ आप मन के घर परिवार मन ला मोर डहर ले अउ मोर घर परिवार डहर ले छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। त आप मन के गांव डहर छेरछेरा मांगथे के नहीं? अउ हमर डहर बदली करे हे, अउ दे छोटे छोटे डउआ भांचा मन अभी असनांदे नहीं हे अउ स्वेटर नहीं निकाले हे, काबर कि हमर ती बदली करे हे त अभी असनांद लेही तहाँ जही छेरछेरा मांगे ला। संगवारी हो, आज इखर जन्मदिन हे, दूसरइया जन्मदिन हे, अउ इखर केक ला कल खा डाले हन, काबर कि आज इमला मेहा पहुँचा जाहूँ। अउ ओदे खीर, मतलब साबूदाना खीर बना रहे हन, अउ आटा के, गेहूं आटा के, मतलब पिसान के पूड़ी बना रहे हन, सोहारी रोटी, तेला खात हे, बाँचे हे त। एती ला देखना, एती ला देखना, एती ला, एती ला, एती ला, एती ला। हाँ, उधर। अभी जाड़ नी भागे हे, त दे कंटोप लगा हवे, त इसने पिहरथे के नहीं। संगवारी हो, ए दे पूड़ी ला खाए बर बिहान बिहान ले बड़खा पताल, मतलब टमाटर के फतका, मतलब झोझो बना हन। त एमा हरियर मिर्चा हे, धनिया पान हवे अउ मेथी भाजी हवे। अउ संगवारी हो, ए दे आसो के साल के पहिली छेरछेरा मंगन हा हमर घर आ हवे। इमन आमागार मोहल्ला के आए, अउ कोनो ए दे झोला धरे हवे, त कोनो पन्नी म मांगत हे। त आप मन के गांव डहर इसने छेरछेरा मांगे जाथा के नहीं? अउ का कथा लइका हो, छेरछेरा मांगे जाथा? हाँ। त संगवारी हो, आप मन के गांव डहर इसने कथे के नहीं? संगवारी हो, एहा नवा हिरवा एला कौले हवे, अउ आज तिहार ए त एदे एला दरे बर लाए हे, तहें एला दर लेही, तहां दार रांधही। त आप मन के गांव डहर अभी नवा हिरवा के दार खाथा के नहीं खा, अउ हिरवा मिलथे के नहीं आप मन के गांव डहर? संगवारी हो, एदे हमर गांव के आमागार मोहल्ला के माई लोगन मन अउ छोटे छोटे नोनी मन बढ़िया सम्हर पमखर के सुआ नाचे ला आ हवे। आज छेरछेरा तिहार ए त, मतलब छेरछेरा तिहार, मतलब छेरछेरा मांगे के बहाना लेके, मतलब छेरछेरा मांग लेही, सुआ नाच लेही। त आप मन के गांव डहर इसने छेरछेरा तिहार बर सुआ नाचथे के नहीं नाचे? अब अइसने सुआ गीत गाथे के नहीं गाए? संगवारी हो, हमर गांव के, हमर मोहल्ला, मतलब कर्मा डांड़ के दे माई लोगन मन अभी रात के कर्मा, मतलब सुआ नाचत हे। एखर ले एतका रात होगे, काबर कि दिन भर तिहार मनाइन हे अपन अपन घर म, अउ अभी सुआ नाचत हे।